जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ के बाहर घलो होही अब रागी के खेती, कोदो, कुटकी अउ रागी के खेती अब नौ राज्यन के किसानन करही। मोदी ह बढ़ाइस परिवारवाद ले ग्रस्त नेता के चिंता। प्रदेश भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी ह बैठक में नेता मन ला परिवारवाद ले दूर रहे के दीस नसीहत। वाराणसी के ज्ञानवापी मस्जिद म सर्वे अउ वीडियोग्राफी बर डिस्ट्रिक्ट कोर्ट आज सुनाही फैसला। पीएम मोदी दूसर वर्ल्ड कोविड वर्चुअल समिट के ओपनिंग सेशन के ला करही संबोधित। देश ला इही हफ्ता मिलही नवा प्रधानमंत्री। श्रीलंका सेंट्रल बैंक गवर्नर ह कहिन पद छोड़े के बात। यूपी के जेल म बंद आजम खान पेशी बर कुछ देर म पहुंचही लखनऊ। दिल्ली म भारतीय वायुसेना के जवान जासूसी के आरोप म गिरफ्तार। गुजरात म पीएम मोदी आज भरूच म उत्कर्ष समारोह ला करही संबोधित। ताजमहल मामला म लखनऊ बेंच आज करही सुनवाई। आईपीएल म चेन्नई सुपर किंग्स अउ मुंबई इंडियंस के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।